महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। चराचरीमा वास करेवाळ शक्ति भवानी की जय। ब्रह्म सेवालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। संत ईश्वर सिंह भगवान की जय। शिवचरण महाराज की जय। मित्रो, गावकरी आणि तांडेकरी बांधव, महिला मंडळ, भाईयो, भेनेयो, आज जे कार्यक्रम आपण नियोजन करेम आयो, एक दवाळीरे निमित्त, कारण दसरायेरो जो कार्यक्रम र, देवी भागवतेरो पारायण आपण किदे। किदे, किदे। देवी भागवत पारायणेरे माई चंद्रपुरेर सगुणाबाईन बलाय। सगुणाबाईन बलाय। हाव। बरेच काही तांडे माईर बाई पोरी सेवेन आपण सगुणाबाई रस लिदे। हाव, सहकार किदे। माता जगदंबा देवीर पारायण करताणी। हाव। पूर्ण चांदगडेरी मैया। मैया, मैया। चांदगडेरी मैया आताणी आपणेन समळाई। हाव। अनु मैयारो आपण सामळताणी आपणो कार्यक्रम पार पाडे। पाडे, पाडे। ओच प्रकारे दवाळी निमित्त काल लक्ष्मी पूजन, खरोखर कालेना असो वैभव र। हाव। की ये देवी जगदंबा देवीर मुंडाग पूरो स्वर्ग उतरगो तो। पूर्ण स्वर्गेर महालक्ष्मी। हा, हा, हा। विष्णु भगवान, महादेव, राम प्रभु, कृष्ण भगवान, ये चारवडी उतरगे। पुरी चांदणी आणि झगमग र। तो माता लक्ष्मीरो हा, हा। आपण कालेरो कार्यक्रम पार पाडे। पार पाडे। ओ निमतेती। देव दवाळीर निमतेती आज भजन मांडे। समाजेर लोक। हाव। आपणे गामेर लोक। हाव। बरेच काही कामे धंदेने दूर जावच। जावच, जावच। पण दवाळी निमतेती काल खरोखर हा, हा। येत आगमन वेगो। हाव। आणि सुरवीर आणि दानव सुर मनक्या। हाव। कालेन बरेच काही लक्ष्मीन दान किदे। दान किदे, घर परत छोरीऊन पिसावाडे। दान किदे। हाव। पार पाडे। पार पाडे। ओमाई बी हमार बरेच काही सुरवीर मनक्या। हा, हा। हमार लालू नायक, शंकर पवार, हाव। लष्कर पवार, गोपी पवार, विठ्ठल जाधव। हा, हा, हा। ये सेवेन आपणो सहकार किदे। सहकार्य करताणी हाव। कार्यक्रम पार पाडे। पार पाडे। चालो, दवाळी वेजाय पण आपणो समाज बरेच काही विकर जावछ। 5 महिना घर आईनी। दूर दूर चले जावछ। हाव, हाव। 4 महिना, 5 महिना आईनी। आईनी, आईनी। करताणी भेट चालो वेईनी। एक देवेर नामेती आपण येत इटू बलाताणी कार्यक्रम साजरो करा। हा, हा। भजन पूजन ही कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी कसं? करताणी मारे भाईयो। हो। करताणी देवीरो भजन, हा, हा। सगुणा मातारो भजन पार पाडताणी। हाव। आपणेन जेर जो कोण मनक्या सवार परम दी तीन दनेन विकर जावावाळ। हा। करताणी ई कार्यक्रम आपण नियोजित किदे। हा, हा। करताणी मेरे भाईयो, हो। आपण अब जे काही आपणेन मालम छ, माता जगदंबा देवी बद्दल, सेवालाले बद्दल, दवाळी बद्दल, हमारो तातेराव पवार गजू, हमारो मेघनाथ, हमारो जोरसिंग, दीपा चव्हाण, कुंडलिक राठोड, अनिल, हा, हा, हा। विठ्ठल, हमारो यूट्यूब चॅनल वाळो अनिल जाधव, YouTube channel, YouTube channel, Jorsing नाईक। दादारो नाम झळकारो छ। हा, हा। देखो, अव। कोई बापेर नाम लेनी, पण दादा कंती, पिढी कंती ओरो पटका यूट्यूबेम झळको दिनरो छ। जिगर लागच। करताणी हमारो आजी, हमारो बाळू पवार। हा। साईड आपणे रेडिओ स्टार वाळो। Radio star. Arjun पवार। हाव। असे बरेच काही लोक आपणेन सहकार्य करच। सहकार करच। हमारो बाळू नायक, बाळू पवार, छगन। ऊ बी खूप सहकार करच। हमारो कारभारी कालेन खरोखर कार्यक्रमेमा हाजर होयो। हा। आज भी हाजर छ। छ, छ, छ। पवार लोक छ, राम पवार छ। छ। चालो। हा, हा। करताणी करच बिचारे, जगदंबा देवीर जय करताणी। हा, हा, हा। आपणेन जे काही आपणेन मालम छ, युट्यूब चॅनल चालू छ। चालू छ। ओरे मुंडांग आपण बोलरे छा। बोलरे छा। करताणी ओ। गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णु गुरु साक्षात परब्रह्म। हा। ए प्रभु। बोल। तू गुरु छी। हव। साक्षात छी। साक्षात। सेरे माई रम रमरो छी। ओहो। गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णु गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै गुरु गुरुवे नमः। हव। अवडा गुरुन उपमा दे मेलो छ। हव, हव। कबीरदास महाराज। हो। करताणी वासुदेवं सुतं देवं। आहा। कंस चाणूर मर्दनम। आहा। ए प्रभु, ए धरतीन तयार करेवाळो, धरतीन स्थापना करेवाळो प्रभु तू। तू छी। वासुदेवं सुतं देवं। आहा। कंस चाणूर मर्दनम। आहा। देवकी परमानंदम कृष्ण वंदे कब के बछड़े कब मिले, कब मिलावे। कृपा हुई रघुनाथ की आमे। कब के बछड़े कब मिले, कतेर छा रे आपण, कतेती आय छा, अंत छेनी मेरे भाइयो। बाप चले गे, दादा चले गे। चले गे, चले गे। गामेर माई वीर सूर मनक्या चले गे। चले गे। म एक कणा गणित करू छू। हाव। प्रत्येक गामेर माई, प्रत्येक घरे पर, हा, हा। एक खूट वेते। हाव। वो चले गे, ओर वेगे ऊट भिया। चले गे, चले गे। अब दुसरो खूट, हाव। ऊ ई उठरो छ, तीसरो खूट तयार वेरो छ। वेरो, वेरो। म देखू छू। हमार बदू नाना कंती, भजन्या नाना कंती, चंदू नाना कंती, धोंड्या मा कंती, चुड्या मा कंती, ओवडी हमारो हेमला नाईक, रामदा नाईक, रामसिंग नाईक, असे बुडे मनक्या। सूरवीर रणसूर मनक्या चले गे। गामेर स्थापना करन चले गे, चले गे, कारभारी चले गे। रावजी नायक, वामन नायक, आहा, मानकरी लोक, पुजारी लोक, ये देवीर स्थापना करन चले गे। चले गे, चले गे। करताणी आपणेन आज ये देवीर स्थापना आपणे परंपरा कंती आपणे चलाते रेणू लागच। हव। चलाते जागृत करणू लागच। करणू लागच। संत कच। हो। ई मनक्यार जीवन जे छ। हा, हा। मनक्यार जीवन सनातन धर्म। सनातन। सनातन धर्म म्हणजे ईज आपणो वर्म। हा, हा, हा। पेना आपण बाप दादा करन चले गे, देवीर स्थापना करन चले गे, सेवालालेर स्थापना करन चले गे। तो येरो आपणेन परंपरा चलाय सारू आपणेन चलाय सारू। ई वर्म आपणेन गाणू लागच करताणी। केन चले गे तो। प्रभु सदाशिव सघनस को तन मन धन से नाम पुकारू माता सरस्वती को। बुझो दान का प्याला पिलाओ। बैठे मेरे सजन को। राम नाम का प्याला पियो, आख्या करो। भजन भजो भगवानेरो। दूर भागेगा काल। सेवा पीगो, जेता पीगो। पीगी साम की मात। दास ईश्वर सिंह रसेन पीगो। लखन चलेगो गात। संत कच कबीर कुता राम का मोती नाम धराए, गले दोरी प्रेम की जिती खिची उते खिचाए। अव। कालेन भी आवडी मोठी दोर र। हा, हा। याडी, भगिनी, भेने, बाई, याडी। हो। नानकी नानकी छोरी, पामणी। पामणी, पामण, छिचार, हमार नायकने मापे लष्करने। हा। तो 400, 400 काई? 375 छोरी र। 375 छोरी। ढाकणी, ढाकणी। अन ओनेर लारी एक एक। ओमा 100-100 जर कारभारी सरीक, नायके सरीक, आपणे सरीक जर वेटे विये, हो। 100-100 जरी रुपया पकडे, पकडे, तो पकडे। कालेन 40,000 उलाढाल होयच। 100-100 रुपयान कुमाने महाराज 700-800 हजार। कबीर कुता राम का मोती नाम धराए, गले दोरी प्रेम की जिती खिची उती खिचाए। जिम खेचे जिम जाए। चालन दोरी आपण लागोदरी खिचरे। हा, हा। करतानी आज आपणो कार्यक्रम, सेवालाल महाराजेरो कार्यक्रम आपणे सुरुवात छ। हवा, हवा। सेवालाल रे सगुणी अमाओ। काच केरो दिवलो। कपूर केरी वाते मा। कपूर केरी वाते मा। वाते मा। सारी रात दिवली बाळू ए मेरी माया। आहा, ज्योत जगाई। हा। कालेन आपण ज्योत चालरी ती यात्रुळा। सारी रात ज्योत चालरी ती रे। हा, हा, अखंड ज्योत। माता जगदंबा नामेर। हव। जगदंबा, तू मार छी। ओ। अन तू सारी जगेर छी। हा, आणि जग तारो छ। जग तारो छ याडी। छ, छ। हम चुक जाया, तू मत चुकेस। हव। करतानी जगेरी चांदणी याडी अंधारे मांगो रे। हा। हा, हा। बोल, बोल। जगेरी चांदणी याडी अंधारे मांगो रे। बोला, बोला, बोला। जगेरी चांदणी याडी। हा। अंधारे मा गोरे। हव, हव। तू जगेर चांदणी छी। छी, छी। अन तू गोरून अंधारेम रखाड मेली छी। अंधारेम रखाड मेली छी। हव। गोर तार नामेती। हा। गोर तार नामेती हाक मारछ याडी। ओ। तू हमेनी काई चांदणीम ला। ला, थोडा वजाळो कर। तू लगा। हमारो ही वजाळो कर याडी। करतानी। हा, हा। जगदंबा देवीन हाक मारे हापा। हव। झापा पाकी दे सणगारा ए, बेला। ए याडी, ओ। तू कते छी? हा। अन तू कते आई छी? हव। तोन हम चांदगडेती लाये। हव। तोन हम पोऱ्यागडेती लाये। तुळजापुरेती लाये। तुळजापुरेती लाये याडी। कोल्हापुरेती लाये। करतानी। हा। जना चिना पटडीती तू भार पडी। अव। जना मेरे भाइयो। अव। ये भारतेरे माई। आहा। ये देशेरे माई हाहाकार वेगो। वो हाहाकार जना आपण मन केते ते। अव। पंतप्रधान क, जग क, ई कतेती बेमारी आई रे? ई चीन देशेती आई। पटकी का पण देवीर पटकी ओन। अरे। तो पर पटकी पड क देवीर ओ पटकी कना पड तो पर। अन लोक भी कच, समाज भी कच। अरे आवाज कर, आवाज रे। आवाज तसे जावडा आवाज कर। चीन याडी छोडन आवे लाली घर। हो, हे चांद गडला याडी छोडन आवे लाली घर। हो, चांद गडला याडी। ओ भाई। अरे जना। बोल, बोल। ये गामेर स्थापना हुई। हा। ये गामेर स्थापना हुई दरेगाव। हुई। जना मेरे भाइयो, ये गामेर भूमिर ऊपर हाहाकार वेगो। हवा, हवा। मोट बेमारी लागी। लागी, लागी। जना गामेर कारभारी, गामेर नायक, मानकरी, हवा। पुजारी, पुजारी। इंदुर सपनेरे माई आई माता। याडी आई सपनेमा। मन येतेती ले जाओ। ले जाओ, ले जाओ। अन स्थापना करो। करतानी गामेर पुढारी जातानी। आहा। चांद गडेती याडी छोडन आवे लाली। पोरिया गडेती याडी। पोरिया गडेती याडी। आहा। बोल, बोल। हे छोडन आवे लाली। तुळजापुरेती याडी। आहा। छोडन आवे लाली। तुळजापुरेती माता। भाई। देख, देख। बोल, बोल। हे छोडन आवे लाली। सोने रूपेमा याडी। आहा। आहा। बोल, बोल। ए डुलती आवे लाली। सोने रूपेमा याडी। ए डुलती आवे लाली। ई माता जगदंबा देवीर महिमा। आहा। ई याडीर महिमा। महिमा। कोई सोने रूपेमा लाए। हवा, हवा। कोई डोलीम बसारन लाए। बसारन लाए, ई घणे ढाल्या लायो आपणी देवीन। घरेम लाथानी। ओय। आपणी महिमा ये। हवा। हाँ? हमारो मामा। आहा। निंदे माईती उठन आयो। खुश वेंताणी। हमारो शिवराम लोभाजी। आहा। राठोड। ओ। हमारो माऊली निष्ठावंत मनख्या। आहा हा। माता जगदंबा देवीर महिमा सारू। ओ। येता अंताणी स्थान वेगो। वेगो, वेगो। अन आपणेन देखो, गरीबे माईती गरीब मनक्या। हा, हा, हा। गरीबी माईती दया कराळो मनक्या। हो। ए माता आपणेन कोनी दिनो। वा, वा। माता जगदंबा देवीन 51 रुपया भेट दिनो। दिनो, दिनो। धन्यवाद करतानी सेवालाल। चालू भजन सुरुवात। करतानी आपणे याडी तू आई आणि हमारे सेवालालेन लाई। लाई, लाई याडी। सेवालालेन लातानी समाजेम झळकाई। झळकाई, वजाळो कीदी। करतानी आवा रोषणाई लाई। याडी तार फार मोठो उपकार छ हमे प। करन भजन बोल रे छा हम येत यूट्यूब प। तार आवडा उपकार छ। तार उपकार छ। तार आवडा उपकार माता। हा। हमेन कतीच छेनी। केरी छेनी। करतानी याडी। हा, हा। जगायो, जगायो रे। आहा! बोल, बोल। जगायो, जगायो रे। बोल, बोल। जगायो, जगायो रे, गुरुन जगायो रे। आहा! एके सुलावांग मोरायो रे। आहा! ए जगायो, जगायो रे, गुरुन जगायो रे, के ओ जगायो, जगायो रे, गुरुन जगायो रे, के हे प्रभु, यदा यदा धर्मशी गिलणी भारता। भारता। जना समाजे प अन्याय वेगो। ओहो। समाजे प दूर वेगो। आहा। समाज ई जंगल खोळा मारेवाळो समाज। समाज। माता जगदंबार आशीर्वादेती। ओ। गामेमा लाये। लाये, लाये। तांडेम भेळे। भेळे, भेळे। जमीन जायदाद किदे। एना वेते ते डुंगर खोळा, अब आये तांडेमा। अब आये तांडेमा। हा, तांडेम गोळा हुये अब। तांडेमा बे। हा, अगं, काई करते त्याजी? आशीर्वाद। ये याडीर आशीर्वाद। याडीर आशीर्वाद। आव। करतानी जगायो, जगायो रे, गुरुन जगायो रे। ओ, ए जगायो, जगायो रे। ओ, गैया गवारा। सांभळो, सांभळो। बोल, बोल। एना कते वेते। हा, हा, हा। ए गैया गवारा, जंगले मा डेरा। हवे, हवे, हवे। रात अंधेरी रे, छेनी रे सारा। बोला, बोला। देख, देख, देख। बोल, बोल। ओ, ओ, मार बचायो रे, गुरुन जगायो रे। जगायो रे, गुरुन जगायो रे। आवाज सुंदर का बदल साहेब? का आवाज नाही झाला? क्लिअर दे रो। Hello. Hello. काय रो? फाट रो, चिरा रो आवाज। हा? मस्तच आहे। तू सो खाली। यदा यदा ही धर्मशी गिलणी भारता, धर्म रक्षा अवतार घेसी आपुल्या पाळी भक्तजना। भक्तजना। सेवालाल ये जगेर माई आणताणी आपण कत वेते? गैया गवारा रे। हा। गैया गवारा रे। बोल, बोल। मा डेरा। वा, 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 वा। रात अंधेरी रे, छेनी रे सारा। वा भाई। देख, देख। बोल, बोल। ए वो माना चायो रे, नाया गवायो रे। हा, हा। बोल, बोल। सांभळो भिया। हा, हा। गैया गवारा। हा, हा। जंगलेम डेरा। हाव। पाले। रात अंधेरी। ओ। छेनी रे सारा। सारा छेनी रे गोरून ये। गोरमाटी जंगलेम रेते ते। आहा। आणि, आहा, वो खुटका बाळन, लकडी बाळन जागली करे। सारा करते ते। सारा कर, अंगारे सारा ल। एवढती वाघ आव जाय, ओवढती वन प्राणी आव जाय। आव जाय, आव जाय। समाळ कर। खुटका लगा द। देख, देख, देख। ओ, मारा बाजायो रे, काहे आता लायो रे। ओ, जगायो, जगायो रे। हा, हा। सांभळो, सांभळो। बोल, बोल। माथे प पागडी तार, कडिया मा पारा तार, हाते मा कट्यार तार। ए, नचायो, नचायो रे, गोरून जगायो रे। जगायो, जगायो रे, गोरून जगायो रे। हा, ई भी पेनार आपण सवयी। सवय। ई आपण पेनारो रूप। राहणीमान। पेना गोरमाटी। पेना राहणीमान। माथे प पागडी तार। हाय। माथे प पागडी तार, कडिया मा पारा तार, हाते मा कट्यार तार। तारी। जगायो रे, गोरून जगायो रे। जगायो, जगायो रे, गोरून जगायो रे। हा? 51। हमारो जमाई कुंडली काशीराम जाधव, हा? हमार विटलेरो नानक्या भाई, हो। विठ्ठल कार्यकर्तारो नानक्या भाई, एरे सामती 51 रुपया भेट देमायो। धन्यवाद छ। पेनार लोकुरो राहणीमान, पेनारो लोकुरो खाणो पिणो। आहा। ई पेनार माहिती आपण मेरार दवाळी। अव। ये जंगलेर माई आपण मेरा मागते ते। एकत्र आते ते। धोळी हारे, लांबी हारे, हुटेरी कटारे। ये भिया आपणी हारे। हा। जंगलेर माई, ये धोळी हारे कत चलेगी अब? चलेगी, चलेगी। केर खाई मा चलेगी। चलेगी। ये आपण केर खाई मा। लक्ष्मी, वा। लक्ष्मी चलेगे ना आपण अब मेरा मांगरे छा रे भिया। आहा। एक घरमुंडा गे गावडी छेनी रेन। आहा। गोवर्धन पूजे सारू आपण दुसरे सामुती मंगावा छा। आन गोवर्धन पूजरे छा रे आपण। हव। ई आपणो गोरमाटीरो जे वंशाळी छ, गोरमाटीर जे रणशूरवीर छ, हा। ते खर लक्ष्मी आपण गौधन र। गौ पाळावे ते आपण। कत चलेगे भिया? चलेगे। काय करिये? हा। जैसी स्थिती आहे तैसी परी राहे। तैशा परीच राहे। वाट पाये संचिताची। संचिताची वाट पाये। परिस्थितीनुसार आपण रेणू लागच रे मिया। हव, हव। करतानी, हो। जगायो, जगायो रे, गोरून जगायो रे। हो, जगायो, जगायो रे, गोरून जगायो रे। हो, गोर अनाडी। हा। गोर अनाडी, घालाती ती चुडी। वा भाई वा, भाई वा। पेनार गोर अन आपण्या गोरेर माई आ बातरा फरक छ। हव, हव। गोर अनाडी रे, घालाती ती चुडी। हा, हा, हा। बलिया वाकडी रे, टोपलीरी जोडी। जोडी, जोडी, जोडी। देख, देख। बोल, बोल। माया सजायो, सजायो रे, गोरून जगायो रे। हो, जगायो, जगायो रे, गोरून जगायो रे। हा, पेनार स्थिती कस वेती गोरूर। हा। गोरूर। गोरूर। सणगार कसो वेतो? सणगार घणो वेतो। भिया। नंदी बळदे सरीको। अब आपणेन वाटरोच। हव। वाईट। हा। पण वो टेमेन भिया, वो सणगार आपणेन बचाय छ। हा, समजे काय? रणसूर सणगार रो। बद्या। वो सणगार आपणे डिलेप जर न र, तो ये भेड्या, लुकडी, साळ्या खाजावळ ते आपणे। ये इस्लाम लोक आपणेन काटेन तयार वेते। काटेन तयार वेते। काटरे ते। काटरे ते, काटरे ते। तम जर के भाई हम रजपूत छा, तो काटरे ते। हव। जना ऊ सणगार आपणेन बचायच। बचायच, हम रजपूत छे का हम लमान। हम लमान छा। करतानी। हव। करतानी गोर अनाड़ी रे। गोर अनाड़ी रे, घाला दिनी चुडी। बोल, बोल, बोल। ए बाली आवा गाडी रे, टोपलीरी जोडी। हव, हव, हव। देख। बोल, बोल। ए सजायो, सजायो रे, गुरुन बजायो रे। हो, जगायो, जगायो रे, गुरुन जगायो रे। ई गोर अनाड़ी घालती ती चुडी। चुडी, चुडी, बलिया वाकडी घाल। चुडी। हव। अत्री अत्री चुडी घाल। हा। बलिया वाकडी। हव। टोपलीरी जोडी। जोडी, जोडी है नु, एक आंग भोंगा, एक लाल। ई आपणो सणगार। हा। एमा आपणेन सजायो। सदारो, सदारो, ईश्वर। सेवालाल सजायो। सदारो। सेवालाल ई सजायो। हव। पण आजेर टेमेन आपण जर दिटे, हा, हा। आपण जर दिटे तो वो आब वो सणगारेन आपण दूर करनाके। दूर करनाके, पण वो टेमेन वंदेरो। वो टेमेन स्थिती वस्र। स्थिती वस्र। वो टेमेन स्थिती वस्र। हव। धामधूमीर काळ रो। बाई मनक्या रो। पोशाख रो। आजी पोशाख कसो रो रो? नाही काई रो जी। कडी अन कास्तार। हा, हा। बोल, बोल। वा, वा। हे जमीत वाजाव रे। हण्या, हण्या। कडी अन कास्तार, छती अन कास्तार, घुंगटेमा कास्तार। वा, वा, वा। कोना दबायो, दबायो रे, गुरुन दबायो रे। हो, जगायो, जगायो रे, गुरुन जगायो रे। हो, ए कडी अन कास्तार। आहा, हा। कडी अन काच। आहा। शे काचेती बाई भरी भराई। चम, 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 चम। हवा। बाई केती भरी भराई? ओ। कडे प। कडे पर काचे कोडी। छाती प। छाती पर। माते प। माते पर, घुंगटे पर। ई काचेरो सणगार आपणो। सणगार। कडी अन कास्तार, छती अन कास्तार, घुंगटेमा कास्तार। बोला, बोला, बोला। कोना दबायो, दबायो रे, गुरुन जगायो रे। दबायो रे, गुरुन जगायो रे। ई गोर लोकुरो। अबार हमारो तातेराव भजन बोलो। अब। लकाशा बणजारा रो। लखी शाह बणजारा। ओ लखी शाह बणजारार पिरडेरे माई। अब। 400 वर्ष पूर्वीरे माई ई सणगार आपणो। ई सणगार वेतो। ये सणगारेन। बहादुर लोक वेते आपण। ये सणगारेन दूर करे सारू। हा, हा। दिले प आयना। हव। दिले प आरसा। हव। मुंडो देखेन होतच। भाग वायन होतच। हा, हा, हा। जसं क वसं आपणेन आरसा। हवय। आवगो, आपणो काई कचू बलिया वा, कुकडी वा, हव। वचडी वालो। मलेंडिया। मलेंडिया आवगो। हव। मलेंडिया आवगो तो भिया चारी वडती बाई बेजा। हा, हा, हा। सणगार मोल लेल। काई वोन, काई ओर इच्छा र भा, आहा। काई ओर सणगार र। सणगार र, सोनो मोडन काचे कोडी ल। सोनो मोडन काचे कोडी ल। ल, ल, ल। असो आपणो सणगार, प्यार सणगार र। आव। आब भिया वो सणगार कत चलेगे। ई श्री सेवालाल महाराज जन्म लेर बादेर माई। आहा। ई सणगारेन दूर हुयो। दूर हुयो, दूर हुयो। गोरून तांडेमा भेळो। भेळो, भेळो। गामेर माई भेळो। भेळो, भेळो। जंगले माईती दूर किदो। दूर किदो। सेवालालेर उपकार करतानी। हा, हा, हा। साधु बणायो रे। हा, बोल, बोल। ए साधु बणायो रे, साधु बणायो। हा। राजा बणायो रे, परजा बणायो। हवे, हवे, हवे। देख, देख। बोल, बोल। सिखायो, सिखायो रे। मोटो उपकार छ हमे पर। हवा। हमेन तू काई बणायो? काई बणायो? सूर बणायो, वीर बणायो। जादू बणायो रे, जादू बणायो। बोल, बोल, बोल। ए राजा बणायो रे, परजा बणायो। हवा, हवा, हवा। देख, देख, बोल, बोल। सिखायो, सिखायो रे राम। हो, प्रभु जगायो, जगायो रे। हो, साधु बणा नाको। हाव। जागेर जत साधु। साधुच साधु। आज पोर्यागडे माई कतरा साधु छ। घणे साधु छ। ई सेवालाल महाराजेर उपकार। हाव। ईश्वर सिंह महाराजेन बणायो साधु। ओय। ई सेवालालेर उपकार। हाव। साधु बणायो रे, जादू बणायो। जादू म्हणजे शिक्षण। हाव। सक्षम बणायो। सक्षम। सेवालालेर उपकारेती नाईक साहेबेन बणायो। नाईक साहेब बणो, वकील बणो। साधु बणायो रे, बैरिस्टर बणो। जादू बणायो, राजा बणायो। राजा। हमार प्रांतेर माई तू राजा बणायो। हाव। प्रजा बणगे। ई प्रजा बणगी। ई प्रजा शिक्षणेन आंग, नोकरीन आंग, से वातेन आंग, हाव। खाये पियेन आंग। से वातेन आंग। सेवालाल महाराजेरो इनकार छ। छ, छ, छ। से करजो र भाई, पण दारू मत पीजो। मत पीजो। दारू पीवाळेर कंगाल वेजावच बेना। होय। अरे तमेर माईती चलो जाव, मनक्या माईती चलो जाव, संसार माईती चलो जाव, शरीरे माईती चलो जाव, साधु संते माईती चलो जाव। चले जाव, चले जाव। आवडा दारू विकार छ। हव। कोण छोडतानी से बणायो आपणेन। साधु बणायो रे, जादू बणायो। जादूई बणायो। राजा बणायो रे, प्रजा बणायो। बणायो, बणायो। सेन सिकायो, सिकायो रे, जादू बणायो रे। ओ, जगायो, जगायो रे। शिक्षण ई वाघिणीरो दूध रच भिया। दूध छ। शिक्षण ई वाघिणीरो दूध छ। आपणो महाराज केन चलो गो, पेनारो महाराज। महाराज। शिकच शिकावच। शिकच शिकावच, शिकोराच घडावच, शिकजेर गियास पोळी, घेर कचोळी। आवडा हुयो, आवडा हुयो, आवडा हुयो। एक घडायो, घडायो रे, कोरोना। शिकायो, शिकायो रे, कोरोना। हो, शिकाच शिकावच। बोल भाई, बोल, बोल। आवा, आवा। गुरु दामाजी केजो आपणेन, गुरु दामाजी, गुरु दामाजीरो शिक्षण छी। दामाजीरो शिक्षण। शिकाच शिकावच, शिकोराच घडावच, शिकजेर गियास पोळी। घेर कचोळी। आवडा हुयो, आवडा हुयो, आवडा। ए शिकायो, शिकायो रे, कोरोना। भाई। शिकायो, शिकायो रे, कोरोना। शिकच शिकावच, शिकोराच घडावच। राज घडावच। शिक जको खाय घियास पोळी। अव। शिक जको घियास पोळी खावच। घेर कचोळी मळच वन। आवडा। आहा। ई सेवालालेर उपकार छ। वसंतराव नायक शिको करतानी घेर कचोळी खारेचा आपण। पण वोरेस कंती छनी। नी तो डळी मेते आपण। सेवालाल कतेती होयो? हा, हा। सेवालाल केन बणायो? ओय! रामरावेन बणायो, ईश्वर सिंगेन बणायो। बणायो, बणायो। नाईक साहेबेन बणायो। हा। प्रदकेन बणायो। ओय! करतानी संत केगे। आवा। सेवालाल कसो वेतो? कसो वेतो? सेवा दिनो जीवन ज्योती। हा, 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 हा। सेवा दिनो जीवन ज्योती। हा। रामराव दिनो लेलो विभूती। विभूती, विभूती। ईश्वर सिंग दिनो करो रे भक्ती। भक्ती। ईश्वर सिंग दिनो करो भक्ती। करो भक्ती। अन वसंतराव नाईक दिनो राजनीती। राजनीती। करन आई आवडी गोरूर माई शक्ती रे मेरे भैया। करंताणी आपण सरपंच छा। और शक्ती जर न री वेती तो कोनी वेवाळ ते। गोरून बणायो करतानी। हा। हमारो शिवाजी शंकर पवार। हाव। हमार साळेर छोरा। हो। ओरे सामती 51 रुपया भेट देम आयो। आयो, आयो। खरोखर सेवालाल पूर्ण जगेर माई ज्योत बणायो, गोरूर ज्योत चलायो। हव। आणि रामराव विभूतीती पाक कीधो। पाक कीधो, पाक। सेवालालेर आशीर्वाद छ। हव, हव। ईश्वर सिंग महाराज भक्ती दिनो। भक्ती दिनो। केर छ ई? ई नगारा थाळी वजायो। सेवालाल महाराज प्रसाद दिनो। हव। परशुराम महाराजेन। दिनो, दिनो। आणि परशुराम प्रसाद दिनो ईश्वर सिंगेन। बापून। देखो, ओर शक्ती। ओर शक्ती छ। आणि वसंतराव नाईक दिनो राजनीती। करताणी गोरमाटीन राजकारण समजरो। करताणी ये गोरू माई शक्ती। करताणी गोरून आवडी मोठ शक्ती आई। ओय। शक्तीर माई। हा, हा। ई वसंतराव नाईक शक्ती दिनो। दिनो, दिनो। ताकद दिनो। दिनो, दिनो। करताणी आवडी मोठ ई जगेर माई आपणेर माई शक्ती छ। शक्ती छ, शक्ती। राजनीतीर शक्ती। ओय। डावपेचेर शक्ती। शक्ती, शक्ती। देख, आब मोर्चा काढरे। हव। नाईक साहेबेर नामेती मोर्चा काढरे। हव। हमनेन काई कर भा। हव। आपणेन हमेन एमा प्रवेश the. The, the. हमेन ओमा, हमेन काईतरी सवलत the. हव महाराज। आणि वसंतराव नाईकेर नामेती आपणेन खरोखर नाईक साहेब वेन चलोगो। चलेगो, चलेगो। करताणी गोपाल कृष्ण भगवान भगवान की जय। ए शिकायो, शिकायो रे गोरून वांग बोलायो रे। शिकायो, शिकायो रे। ए बोलायो, बोलायो रे, गोरून जगायो रे। ए केसुला नाई मोलायो रे। ई सेवालाल महाराजेर धुरा छ। हाव। सेवालाल महाराजेर आशीर्वाद छ करताणी आपण ये भूमीर ऊपर बेटे छा। बेटे छा, बेटे छा। खरोखर वसंतराव नाईक, हा, हा। आज वसंतराव नाईकेर मोटो आवडा उपकार छ। घणो मोटो उपकार छ। आपणे गामेर माई, आपणे तांडेर माई। हाव, हाव। आवडा मोटो उपकार छ। घणो उपकार छ। आज 75% लोक जगरे विये तो वसंतराव नाईकेर नामेती जगरे छ। जगरे विये। हा। वसंतराव नाईक। हा, 200 लोकून जमीन दिनो छ। ये तर जे जमिनीर जायदाद मळी, हा। ई नाईक साहेबेर उपकार नाईकेर छ। साहेबेर उपकार छ। भूमिहीन लोकून जमीन दिनो। दिनो, दिनो। कुळेर कायदा काढतानी जमीन दिनो। कायदा काढो से बामणेरी जमीने पर कुळ ठोक दिने। करतानी मेरे भाइयो। हा, तार रत्न्या काका, गवली वाळो तारो दीवो लगायो। अहे। अरे, अरे, अरे। गवली वाळो तारो टीळो लगायो, लगायो नायक गवली वाळो तारो। गवली वाळो तारो टीळो लगायो, लगायो नायक गवली वाळो तारो। गवली वाळो तारो टीळो लगायो, लगायो नायक गवली वाळो तारो। ए, गवली वाळो तारो टीळो लगायो, लगायो नायक गवली वाळो तारो। ओ, लगायो, लगायो नायक गवली वाळो तारो। गवली वाळो तारो टीळो लगायो। टीळो लगायो, टीळो। कुणसो टीळो लगायो? कपाळे पर। कपाळे पर? नामदेव टीळो। अरे कपाळे पर तो, हा, अनेक रंगेर टीळो रच। ओय! कुकुरो टीळो रच। रच, रच। आबीर बुकारो टीळो रच। ओय! चंदनेरो टीळो रच। रच। आपण टीळो लगावाचा, हा, अन सवार आंघोळी कीधो तो धरा जावच। बुरा जाच। पण नाईक साहेब असो टीळो लगायो। हा। गोर छ जतानी, चांदा सूर्य छ जतानी तारो टीळो कोनी। टीळो कोनी वलाव। कोनी वलाव। हा, असो टीळो। असो। कुणसो टीळो छ लस्कर? नामदेव टीळो। कुणसो टीळो छ? टीळा। मालम छ तोन? हा, कुणसो टीळो छ? गवली वाळो तारो टीळो लगायो, लगायो नायक। ओ, गवली तारो, टिळो लगायो लगायो नायका। गवली वाळा तारो। गवली वाळा। गवली वाळो, तू हमारो फार मोटो टिळो लगान टिळो लगान चलगो। तारो टिळो। ई बुराईनी मोडाईनी कनाई। कोनी तिलो वळाय वाळो तार थाणो। सात पिढीर उद्धार वेगो तार टिळेती। गवली वाळो तारो टिळो लगायो, लगायो नायका गवली वाळो तारो। गवली वाळो तारो टिळो लगायो, लगायो नायका गवली वाळो तारो। गवली वाळो तारो टिळो लगायो, लगायो नायका गवली वाळो तारो। गवली वाळो तारो टिळो लगायो, लगायो नायका गवली वाळो तारो। हो, हो, हो। पिसा के कोण दिनो? दिने तो काही ध्यान छे। कनी? आपणे अतेर भाविक भक्त बाळू छगन पवार येरे सामुती आपण भजन मंडळीन 21 रुपया सप्रेम भेट दे मायच। याडी जगदंबा, बापू सेवालाल वन हजार हाते तिथं द। चालू भजनेन सुरुवात। हा, हा, गवली वाळो तारो टिळो लगायो, लगायो नायका गवली वाळो तारो। तारो टिळो लगायो, लगायो नायका गवली वाळो तारो। ए हीरा पडो बाजारे मा। बोल, बोल। हीरा पडो बाजारे मा देखे वाळा देख रे। हीरा पडो बाजारे मा देखे वाळा देख रे। हीरा पडो बाजारे मा देखे वाळा देख रे। ओ, जेता भाया दिनो ओन राख। ओय, बोल। आवा। सांभळो, सांभळो। हा। जेता भाया दिनो ओन राख, ए राख भाया रे गवली वाळा तारो। ओ, गवली वाळा तारो टिळो लगायो, लगायो नायका गवली वाळा तारो। ओ, हीरा पडो बाजारे मा। पडो। हीरा पडो बाजारे मा देखे वाळा देख रे। हीरा पडो बाजारे मा देखे वाळा देख रे। हीरा पडो बाजारे देखे वाळा देख रे। ओ, जेता भाया दिनो ओन राख। आहा। बोल, बोल। वा, वा। हीरा पडो बाजार में राय धूल पसाए। ओए। कैक मूर्ख चलेगे पारखी ले उठाए। पारखी ले उठाए। नाईक साहेबेन, नाईक साहेबेन जेता भाया उठायो, जेता भाया। हवा, हवा। जेता भाया दिनो ओन राख, ए राख भाया रे। हो, जेता हो, जना जेता भाया राख दिनो। दिनो, दिनो। फुलसिंग नायकेन 12 वर्षेती बालबच्चा कोनी वेरे ते। कोनी वेरे ते, हुनी याडीन। जना हुनी याडीन आशीर्वाद दिनो। दिनो, दिनो। जो बेटा के लागो। वेजाय तोन। तोन दी बेटा विये। ओय। अन प्रकाश सारी देशेर माई पाडिये। देशेर माई वजाळो पडिये। जना राजू आणि हाजू दी छोरा हुये। छोरा हुये हुनी याडीन। जना छोरा वेताणी वकिली किदो। हाव। नाईक साहेब वकिली किदो, वकिली माईती पूछदे माईती निवडन गो। हाव। जना मध्य प्रदेशेन विदर्भेर ओत तरी मंत्री होयो। हाव। नंतर आजी निवडन आयो। आयो। निवडन आनताणी मुंबईर मुख्यमंत्री वेगो। मुख्यमंत्री होयो। पच मुख्यमंत्री वेजार बादेर माई। हाव। न्याळन दिटो। दिटो, दिटो न्याळन। काई दिटो न्याळन? मार गोर काई। गोर पडे अंधारे मा। ए, बोल, बोल। ए गोर पडे अंधारे मा। आहा, बोल। ए गोर पडे अंधारे मा काई करूं? आहा। ए गोर पडे अंधारे मा वादया वगडा रे। गोर पडे अंधारे मा वादया। वेलो। आहा। मुख्यमंत्री वेजार बादेर माई। अव, निहाळन दिटो। तो अंधारे पडेच। पडे, पडे। आपण येर सारू काई करिया? काईतरी स्कीम काढू लागे इंदू सारू। एवा भलो काई विय उंदुरो। ओय! आचो काई विय। आहा। काई करू के माविय धडप। आहा। आहा। बोल, बोल। काई करू के माविय धडप, धडा नाय को गवळी वाळा तारो। गवळी वाळा तारो नीळो लगायो। ये नाईक साहेबे बद्दल और पोवाडे बद्दल और इतिहासे बद्दल कुण दिनो? तू दिनो? शिवाजी शंकर पवार, ये हमार राजू। भतीजे सामुती। राजू योगीराज पवार। आहा। शिवाजी शंकर पवार। हा, इंदुरे सामती 21-21 रुपया भेट देम आयो। धन्यवाद छ मेरे भाइयो। गोर पडे अंधारे मा, वाट अवघड। काई करू काई नाही सुचेनी। हव, हव। सारी कारभारी, सारी समाजेर लोक। हा, हा। वो तो मराठार लोक जास्त। घणे। आमदार जास्त उंदूर। उंदूर। काई करू या गोरू सारू? काईतरी करू, कुतरी तो करू। एक भिया शिक्षण छेनी। हा, हा। खेती छेनी। काई करू? काई करू? वाट अवघड छ। अवघड दिसारी। ये वाटेन कु लाऊ मार गोरून? गोर पडे अंधारे मा। आहा। गोर पडे अंधारे मा, वाट अवघड रे। गोर पडे अंधारे मा, वाट अवघड रे। गोर पडे अंधारे मा, वाट अवघड रे। ओ, काई करू के माविय धडप। आहा। नायको गवळी वाळा तारो। गवळी वाळा तारो। ए गोर, तमेन काई चावछ? काई चावछ? काई काई सल्लागार ओर मनक्यार। वेते। भानावत रे एक भानावत। भानावत रे आळगो आळगो करेवाळो। भानावत, खेतावत, धगावत। लांबावत, चोडावत। गोरूर गुप्त बैठक लिदो। बैठक लिदो, काई करू लागी इंदू सारू। ए गोरू सारू काई करू लागी। वन वन कररेच, भटकरेच। खेती छेनी, वाडी छेनी, घर छेनी, दार छेनी। शिक्षण छेनी। शिक्षण छेनी। छेनी, छेनी। काई करू? काई करू? करतानी शाळा छेनी, घर छेनी। हाय। हा, हा। बोल, बोल। शाळा छेनी, खेती छेनी, छेनी घरदार रे। शाळा छेनी, खेती छेनी, छेनी घरदार रे। शाळा छेनी, खेती छेनी, छेनी घरदार रे। ओ, लिदो बंदूक। ओ, ओ, बाबा। लिदो बंदूक बार नाको बार। बार नायको गवळी वाळा तारो। ओ, गवळी वाळा तारो नीळो लगायो। गवळी वाळो तारो टीळो लगायो, लगायो। ओ, हो, हो। ए शाळा छेनी, खेती छेनी। छेनी, छेनी। मार गोरून, आहा। मार आदिवासी लोकून। छेनी। शाळा छेनी। छेनी। घर छेनी। घर छेनी। खेती छेनी। खेती छेनी। काई करू? काई करू? उपाय सोचरो। हातेम हतियार रोरो। हा, कटियार रे कटियार। लिदो बंदूक। ओय। लिदो बंदूक मार दिनो बार, ए बार नायक गवळी वाळा तारो। गवळी वाळा तारो टीळो लगायो, लगायो नायक गवळी वाळा तारो। गवळी वाळो तारो टीळो लगायो, लगायो नायक गवळी वाळा तारो। ओ, देख सेवालालेरो अवतार, आहा। सेवालालेरो आशीर्वाद। आशीर्वाद। नाईक साहेब। हो। मार गोरून खेती छेनी। छेनी, छेनी। मागासवर्गीय लोकून खेती छेनी। छेनी। कुळेरो कायदो काढना को रे भिया। कायदो काढो। आज कुळेर कायदेर माई गोरमाटी, ये आदिवासी लोकून, मागासवर्गीय लोकून कतरी खेती मळी वे ये दाम तांडेर माई। प्रत्येक जमिनी ब्राह्मणेरी र, मुसलमानेरी र। कायदो काढो। कायदो काढो, कुळेरो खुटी मारो करतानी जमीन आपेन मळी। कशील त्याची शेती. कशील त्याची शेती. वाईल त्याची वाईल शेती. त्याची शेती. ई कायदो काढो। काढो, काढो। शिक्षणेरो कायदो काढो। शाळा काढो, आश्रम शाळा काढो। वसतिगृह काढो। काढो। शिक्षणेती आंग लेगो। करंतानी गोर तम हम मजबूत हुये। अन जेमाईती लोक छेनी, असे भूमिहीन लोकून शेती दिनो, गायरान शेती। दिनो, दिनो, पकडो। आपणे त कतरा लोकून खेती दिनो वी। आपणे आता घणी दिनोच। तो असोई नाईक साहेबेर उपकार छ। 250 एकर जमीन दिली। चांदा सूरज ताणी। बोल, बोल। चांदा सूरज ताणी नाम वसंत। गोरवत तेरी, गोरवत तेरी, तार गाता, गाता नायक। ओ चांदा सूरज ताणी। बोल, बोल। हॅलो। नाईक साहेब, जतानी चांदा छ, जतानी सूर्या छ, वतानी नाईक साहेबेरो नाम छ। नाम अमर छ। चांदा सूरज ताणी नाम वसंत। ओ गोरवत तेरी तार गाता। बोल, बोल। गोर तार गाता वाचतेरी चांदा सूर्य ताणी। जतानी चांदा छ, जतानी सूर्य छ, जतानी धरती छ, ओतानी तोर गोर तार नामेर वाचतेरी। अमर छ। गोर वाचतेरी तार गाता, हे गाता नायक। असो नाईक साहेब when चलेगो। समाजेर माई वेन चलेगो। आहा। जीवनेर माई से मळ जाय भिया, पण असे अवतारी पुरुष आप दुबार असे अवतारी पुरुष मळेन नकामे छेनी। छेनी। आहा। आपणेनच कोनी, गोरू बरोबर मागासवर्गीय लोक, आदिवासी उपकार किदो। आदिवासीरो, बौद्ध समाजेरो, 12 बलुतेदारेरो उद्धार करन चलेगो। सेरोज। आहा। मारो भाया। हव। सेरोज उपकार करन चलोगो। उपकार छ ओर। करतानी आपणे जीवनेर माई करतानी आपणे जीवनेर माई फक्त भिया थोडा समाजेर माई जे परिवर्तन आपणेन घडायर छ, परिवर्तनेर माई मार्गेन जे लेजायर छ, लेजायर छ। जाग जाग गाथा वाचते रच, पोथी वाचते रच, रच, रच। पारायण वाचते रच। हा, हा। ई कसे सारू रच? कसे सारू छ महाराजी? ई मनक्यार जीवनेर सुधारणा सारू रच। मनक्यार जीवनेर सुधारणा सारू छ। भजन पूजन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी. अरे मनक्या तो आपण सेच छा रे। सेच छा, पण तुकडोजी महाराज केगो। हा। अरे माणूस द्या, मज माणूस द्या। मनक्या मांगो, मनक्या मळरे कोनी ओन। मनक्या तो सेच छा आपण। हव। जे मनक्यान कळच रे भिया। कळच, कळच। बाई बाई ते सारखी छनी। हो। बाई मनक्या सारखीच छ। सारखीच, पण सगुणाबाई अलग छ। भेन रेद। हव। अस्तुरी रेद। रेद, रेद। साळी रेद, हो, हो। काकी रेद, दादी रेद, मामी रेद। हव। हे बाईच छे। हे बाईच छ। पण ओर नाम का अलग छ? ई मार नाम अलग छ। ई मार सासू छ, ई मार मामी छ, ई मार काकी छ। हा, नातो अलग छ। जेन नातो कळच भिया। हव। ओन कच मनक्या। ओन मनक्या कच, ऊ मनक्या मांगरो तो। अन जेन नातो कळेनी। हव। पशुन कळच काई? पशुन कळेनी। छेळीन कळच, बकरान कळच काई? ओन काईच कळेनी। डुकरीन कळच काई? हा, ओनही कळेनी। कळच? कळेनी, कळेनी। हा? हा, हा। कुकडीन कळच काई? कुकडीनही, कुकडेनही कळेनी। कळेनी। हा, ई सगुणाबाईन त भेट। भेट, भेट। हा, हमारो मित्र कुंडलिक काशीराम जाधव, येरो ओरे सामुती मन दिनोच 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद छ। सगुणाबाईर नाम काढो करताणी उजी देवाळो छ, ई सुरुवात कीदोच। करताणी मेरे मित्रो, हा, हा। हे भजन, कीर्तन, हे पूजन, देव, धर्म फक्त मनक्यान मनक्या बणाय सारू छ। हावा, हावा। मनक्या बणाय सारू छ। मनक्या बणाय सारू। एक काई वेगो, हा, हा। एक मुसाफर असो र। हा। केनी धर्मच किदो कोनी। किदोच कोनी। केनी दान दिनो कोनी। दान दिनो कोनी। केनी देव धर्मेन कोनी गो। देव धर्मेन गो कोनी, काशी केनी परोपकार कोनी किदो। कोनी किदो। अन ओन आवगो मरण। मरगो। लेगो भ्या, यमराजा लेगो। लेगो, लेगो। अन ओ चित्रगुप्ते कन ओरो इतिहास काढन दिटो, इतिहास। काढे। अरे भाई, काई किदो काई? काई किदो दिटे? काईच कोनी किदो कलागो ई। हा, हा। येन घालो कलागो नरकेर माई। अर नरकेर कुंड छ पर धकेलो। पलीकड येन घालो नरकेर माई। पलीकड लाव तलवार कलागो, काटो येन। काटो, काटो, जांच करो। अरे भा, देखो कलागो आजी काईतरी किदो विये। अर कतीतरी विये। तो पच लारेर पानेर माई। हा, हा। ओरो असो लिकड़ो कि ऊ भिया बाटी खातू खातू वावडीर कोपरान बाटी खातू खातू मासळीन बाटी खरायो। मासळीन बाटी फेक मेलो। बाटी मासळीन खरायो। खराय मेलो। अरे भा, मासळीन बाटी खरायच कलागो ई। हा, काईतरी ओतरा उपकार ओरो, पुण्य ओतरा ओर पदरेम पड़ो। पुण्य छ, छ, छ। ऊ पुण्य आजी कलागो येन नरकेम न घालता कलागो, आजी मनक्या जन्मेम घालता। आव। तो असोच। ओतरा को पुण्य ओन नरके माईती काढो बापू। असो मनक्या। हा, हा। काईतरी पुण्य करणू। करणू, करणू। करताणी फेर आपणेन काई करेर छ भिया? करताणी ये भजने बाबत हमारो शिवाजी शंकर पवार, एरे सामुती हमार भजन मंडळीन 11 रुपया सप्रेम भेट दे मायच, धन्यवाद सर। आपणेन फक्त आजी मनक्या, दिनेच डपडा मनक्यारो जीवन प्राप्त ले सारू ये भजन पूजन छ। हाव, हाव। करे सारू छ, मनक्यारो जीवन प्राप्त करे सारू। हा, हा। आपणेन तो भिया साधु हुआ तो साहेब हुआ, करनी करे ना कोय। कोय, कोय। अरे साधु वे सारू फार मोटो पुण्याई करू लागच। हा, हा, हा। अरे तम वळो। पाप पुण्य करुणी जन्म येतो प्राणी। प्राणी। पाप आणि पुण्य दोई समान जर रो। तो ई प्राणी जन्मच, मनक्यारो मनक्या जन्मच। पाप जास्त वेगो नरकवासी वच। होय। अन पुण्य जास्त वेगो तो स्वर्गवासी वच। स्वर्गवासी वे जावच। हाव। आणि येतो तो समान लागच। येतो समान लागच। करताणी मनक्यारो जन्म वच। हाव। पाप वी वेतो रच भिया, पुण्य करणू लागच। करणू लागच पुण्य। करताणी, हा। करताणी मेरे मित्रो, देवेर नाम भजा आपण। भजा, भजा। राम भजो रे, नाम ले लो रे। जिंदगी चाली, राम भजो रे। भजो। राम भजो रे, नाम ले लो रे। जिंदगी चाली, राम भजो रे। ओ, राम भजो रे, नाम ले लो रे। जिंदगी चाली, राम भजो रे। याडी छ वाया। जारी, जारी। फक्त राम नाम भजो। आव। चलता राम पूजले यारे, इसके स्वाईं नहीं ईश्वरे। आहा। अरे चालतू चालतू राम भजो। ओय। उठतू उठतू राम भजो। आव। काम करतू राम भजो। आव। बाटी खातू खातू राम भजो। राम भजो। अरे सब काळ वारो छ। आव। अरे संडास करतू करतू राम करतू करतू राम भजो। उठता बैसता भजा राम। हरी बोला। कनाई भजो तम राम तुम्हारे। हरी बोला। मनेम जना आव जना रामेम भजो। आव। बाई मनक्या झाळगा झाडतू झाडतू भजो। ओन काई वेळ लागच काई? वेळ लागेनी। ओन टाइम लागच काई? आव। ओन पिसा लागच काई? आदला लागेनी। लागेनी, लागेनी। चलतू राम पूजले यारे, इसके स्वाईं नहीं ईश्वरे। नहीं ईश्वरे। अरे चालतू चालतू जर राम पूजो तो ऊ तारो ईश्वर छ। ईश्वर छ। करतानी जीवनेरे माई। आहा। राम भजो रे, नाम ले लो। चार जणेर, चार जणेर छा पामण। ए काई करिया सोच मनेन। आयो ओटो जाणो। बोलो रे, राम भजो रे। राम भजो रे, राम भजो रे। ओ, चार जणेर। बोल, बोल। चार जणेर छा पामण। ए काई करिया सोच मनेन। ए आयो ओटो जाणो छे। ए आचो बोलो रे, राम बोलो रे। राम बोलो रे, राम बोलो रे। चार जणेर पामण छा रे भिया। आहा। कैक मनक्या जारे छ। चलेगे, चलेगे। कैक मनक्या चलेगे। अनमोल आज चलेगे। सवार आपण जावाळ छा। जावाळ छा। अरे, संत केगे। आहा। संत केगे। केगे। अरे तार जीवनेर माई तू आचो कर। कर, कर। आंगई तारो नाम रिय, लारई तारो नाम रिय। नाम रिय। सारी प्रकाश भी प्रकाश तारे दिलेर माई रिय। हव। करतानी मेरे मित्रो, ओ। संत केगे। केगे। अरे जीवन ई क्षणभंगुर छ। पाणीर बुडबुडा छ। आर आपण कना भज्या राम? हा, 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 हा। आपण देवेसारू तळमळ कराचा। कराचा, कराचा। देवेसारू दान कराचा, देवेसारू पंक्ते कराचा। हा, हा। आणि ई दान आपण व्यर्थ घालाचा। घालाचा, घालाचा। तो मनक्या वरो विचार करी चाय। करी चाय। बालपणो। हा। ए बालपणो रमतीमा। बोल भाई। बोल, बोल, बोल। जवानपणो गमतीमा। बुढापणेरा जनेशिवा। ए वेळ चाली रे, राम रे। रमती मा चलेगो रे भिया। चलेगो, चलेगो। बालपणो रमतीर माई। देखता देखता 12 वरस चलेगे। मनक्या वो 8, 10, 20 वर्षेरो वेगो। हा, हा। रमतीर माई चलोगो वंतो काईच कळेनी। कळो कोनी। कोनी कळो। हा। पछ भिया वोन वाया करनाके। करनाके। संसार पुटे लार लागो। लागो। मोबाईल हातेम देखे लागो। देखे लागो, देखे लागो। बाजार करे लागो। हाव। बालपणो रमती मा, जवानपणो धुंदीर माई। धुंदी मा चलेगी जवानी सारी। अन बुढापणेरी माई छेनी सीमा। आहा, कडापो लागो बापू। अनेक रंगेरो कडापो लागो। ख्याक ख्याक पॉक पॉक, ख्याक ख्याक पॉक पॉक करे लागो। राम राम करच तो मा मा करच। हाव, माम माम। असो जीवन छ मनक्यार जीवनेर माई। जीवन ई क्षणभंगुर छ। करतानी वास तोंडिया। वास तोंडिया, हुड झाडिया। घडिया, बायेल बुडिया। बोला, बोला, बोला। लढारो ई झाडिया, टाळा ठोकिया। ए थोडा लाजो रे, राम लाजो रे। राम लाजो रे, नाम लेलो रे। ए वेंडो। अरे तू काई वेंडो छी रे भडा। घणो वेंडो छी। जीवनेर माई आयो वसो होटो चलो जारो छी। हव, ठालो पालो। तारे पेक्षा वो हिजडा आछे छ, हिजडा। अरे हव, ऊ तरी भी मारो टाळी की 10 रुपया काढच। टाळी तो ठोकच नी। ठोकच। देवेर नामे टाळी देवेर ठोकच। नामे पर। ओरो मोटो हमारो शिवाजी पवार, एर सामती 21 रुपया भेट दे माय, धन्यवाद सर। हव। वास तोंडिया, हुड झाडिया। हो। ए आदो घडिया, बायला बाडिया। बोला, बोला, बोला। हिजडारो हिजडे, चाला डोकिया। आहा। ए थोडा लाजो रे, राम लाजो रे। ए राम लाजो रे, नाम लेलो रे। केना? यूट्यूब चालू थोडी। आज भुला जावो सगळे। बेस। ए नाम लेलो रे, नाम लेलो रे। राम लाजो रे, नाम लेलो रे। अरे यूट्यूब चालू छ, सांभाळतो जरा। अरे हे तर काय काय, तू काय दुसरं तिसरं ठीक आहे। हा, बाप ठीक आहे। तोन मालम, हे लोकून मालम छे। मरे कशेन मरी? हा, हमार शिवाजी पवार, शिवाजी पवार केरे, शिवाजी शंकर पवार, हमार साळेरो छोरा। ओरे सामती 21 रुपया भेट दे मायो। हा, बरोबर। तो संत केगे, अरे तोन जर कळेनी, आहा। तोन जर समजेनी, समजेनी, समजेनी। तारपेक्षा हिजडा आछे छ रे भिया। हिजडा टाळी ठोकेवाळो आचो। कबीरदास महाराज केगो, आहा। काय माय गेली हुताय भूतापासी। भूतापासी। हरिना मुखासी अरे मुंडा। ए मूड। अरे तोन तार मुखेर माई भगवान छेनी। छेनी तो। तो संतेर चरणी जो। हा। एकना संत चरणी। ओहो। मीराबाई रे मीराबाई। हाव। राजघराणेर मीराबाई। मीराबाई। मीराबाई राजा रतन सिंगेर छोरी। छोरी, छोरी। अन वोन दासी जकोण वोन समाळेन र। हाव। दासी वोन समाळेन। उठा ठेवा करेन। हाव। तो दासीरो छोरा एकना मोटो वेगो। मोटो वेगो। तो ऊ छोरा कच। याडी, हा। काई वेगो तो वेजाय। हाव। पण मीरा बरोबर मन वाया करेर छ। मन तांडरी इच्छा होच। मन मीरा बरोबर वाया करेर छ। हा, दुसरी तांडरी करेच वाळो छे। काई क? आहा। ओर याडी सुकान कोळी वेगी। कोळ वेगी, आवडा राजार कुंडी। सुकान कोळी वेगी। हाव। म ये मीरान कुतरी कूं। कूं कोण? एक तो मन मार नाकी। ओय! ना, मार मारो बेटा मन जीवदान मळे देईनी। आंग जाव तो कुओ क लागून, लार जाव तो वावडी। वावडी। असो मारो संकट वेगो। घणो मोटो संकट। तो मीरान कळगो। हा, हा। ओ बाईन कच दासीन, तू सुकारी छी का? का सुकारी छी तू? आवडा काई फिकीर वेगी तोन? काई लागो तोन? काई वेगो तोन? हा, हा। काई को मीरा? के तो कुतो, के तो कुता? मा मरी जा। बाप कुता खा जाय। न कुतो? बाप कुता खाई जा। असो प्रश्न छ, कतो सरी दासी मन कनी बाई के लागो तो। कोनी कोनी बाई, केर वातच छे। कोनी कोनी क मन। कोनी कोनी बाई मग। जना दासी कच बाई, हा, हा। मीरा, मारो छोरा कच, ओय! मारो छोरा कर्यु वाया तो मीरातीच कर्यु। मीरातीच कर्यु कच बाई, अवघड वात छ। मीरातीच म वाया कर्यु, बस। तो वाया करेवाळ छेनी। सोपी वात छ। ए वेंडी, आवडी सोपी वात छ। काई? कच तार छोरा कला बला ल। ला मारे कन। बला लिदे। बेटा, मीरा कच ओन, आहा। तोन मोती वाया करेर छ नी? करेर हा छ। मन तोती वाया करेर छ। हाव। मन दुसरो काई आठवण आयनी, तोती वाया करेर छ। करेर छ, करेर छ। भेना क लागो, मग का जो तोन कणू लागे। काई करेर छ क लागो तोन? करू छु। काई छेनी, राम राम करेर कोला रातर भरो। हाव। परवाती दाडो निकळेस्तानी राम राम करेरो। करेरो, एक दन एक रात। अन जर एकांदी शब्द चुकगो, चुकगो। एकांदी घंटा जर वेगो, तो मग तोन कोनी धणी करे। हा। जना वो छोरा के लागो, रात भरो तो आपणेन प्रयत्न करे वात छ। खाली केर छ क लागो। राम राम। रात भरो तार नामेती जय जय करू छु, रामेर नामेती। हाव। जय जय करू छु। आहा। राम, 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 रात भरो किदो न दन निकळे आयो। हाव। सूर्य निकळगो, सूर्य निकळगो। हाव। अब ऊ दासी, मार दासी के लाग, मार बेटा मीराती वाया करच काई को अब। ओहो। बला लाय ओन। हाव। छोरान बला लाय। लाय। बेटा अब। हा। मीरा ते मिला बरोबर तार वाया करतानी गळे माय माळ घालेर छ। माळ घालेर छ। काई हरकत छेनी। हाव। मीरा कच मार गळे माळ घाल, म ओर गळेम घालू छु। घालू छु, माळ तयार आहे। जना, हा। ऊ छोरा कच, ए याडी, मारो मन बदलगो। बदलगो। जना संत कच, आहा। संत चरणी लागता धूळ। हाव। संत चरणी लागता धूळ, वासनेचे बीज जळूनी जाय। देखो, मीरारो फक्त हात लागो, तो वासना और जे वासना वेती नष्ट वेगी। नष्ट वेगी, बळगी रे भिया। बळगी, बळगी। असे संतेरे माई तमिया छ। तमिया छ। कच मीरा। आहा। वाया करणी मोती। कर। मीरा कच होत वाया कर। ना, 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 कोनी। कोनी, कोनी। माता, तू मार भगवंत छी, तू मार साधू छी। मार याडी छी, मार जननी छी, मार सारी तूच छी। म कोनी तोती वाया कर। कोनी, कोनी, म चुको। येन कच। आहा। संत चरणी लागता धूळ। आहा। संत चरणी लागता धूळ, वासनेचे बीज जळून जाय। जळून जाय। चली गई। एनो संत चरणी लागो। हाव। भगवंते चरणी लागो, तमार वासनार बीज नष्ट वे जाय। ईच केर छ, बाकी काई केर छेनी। करतानी अब थोडा आराम करा अब। देखो येतून काही बदे काही। अनाव। अब, अब। लगी करे जगाय। सवार मेरे भाइयो, आपणेन अब सवार भाऊबीज छ। कोनी? भाऊबीजेर कार्यक्रम छ नी अब? तो एक भाऊबीजे बद्दल आपण भजन बोला। दवाळी काई कशेन वेगी जकोण रातेन तो केदने आपण। केदीने। दवाळीर कारण काई छ? हा। लक्ष्मी पूजन, लक्ष्मी पूजन का कराचा? हा। लक्ष्मी पूजन। हॅलो। लक्ष्मी पूजन आसो परंपरा कंती छ। हा। लक्ष्मी पूजन समुद्रेरो मंथन हुयो, समुद्रेरो मंथन। हा, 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 हा। समुद्रेरो मंथन हुयो। समुद्रेरो मंथन हुयो, वसुकी साप ओर दोर किदे। ओर दोर किदे। हा, हा। मेरू पर्वत ओ समुद्रेम नाके। ओर झेलणी। झेलणी हलाय, झेलणीर नाही। हा, हा, हा। समुद्रेर मंथन, एक करती दानव। एकी वरती आणि एक करती देव। एकी वडीती देव मंथन दैत्य। मंथन म्हणजे झेलणी। मंथन म्हणजे झेलणी। हा। हलाय। घुसळण। 14 रत्न भार पडे। हव। 14 रत्नेरे माई ई जे लक्ष्मी छ। ई लक्ष्मी। समुद्रेर कुंडी लक्ष्मी। ई रातेर लक्ष्मी। ई रातेर लक्ष्मी भार पडी। ई लक्ष्मी पडी। लक्ष्मी सारी प्रकाश धरतीर ऊपर पाडरी। हव, हव। देवेन संकट पडगो की भाई, ई जे कुंडी छ, आवडी। ई कन्याकुमारी छ, हव। एर वाया केर बरोबर करिया? केर बरोबर करिया? आवडी। एरो नवरदेव केन देखिया? आवडा झगमगाट छ एरो। आवडा मजाळो छ। भगवान विष्णु कुंवारो र। हव। भगवान विष्णु कुंवारो र। कुंवारो र। ब्रह्मदेव महादेव विचार किदे, आपण कलागो ई लक्ष्मी विष्णु भगवानेन अर्पण कर। जना वो लक्ष्मी जना कुंवारी र। हव। कुंवारी र, ओर पूजा पाती किदे। किदे, किदे। आणि विष्णु भगवानेर गळेर माई माळ घाले। घाल दिने, स्वाहा कर दिने। पूजा पाती कराचा लक्ष्मीर। हव। कुंवारी छोरीर लक्ष्मीर पूजा पाती कराचा। हा। अन मोठ वेजार माई ओन वळान वाट लगा दाचा। वळा दाचा। एन कच लक्ष्मी पूजा। लक्ष्मी। दवाळी का? दवाळी, दवाळी भगवान जना दसरायमा, दसरायेर दन जना भगवान रावणेन मारतानी अयोध्यार माई आवच। हा, हा। जना अयोध्यार माई 20 दनेर माई आवच। हव। जना दवाळीरो दन आपण साजरो कराचा। कराचा। दिवो लगावाचा घर घर। हा, हा। ओर नामेर जय जय कराचा। ई दवाळीरो सण आणि लक्ष्मी पूजन ये दोई कारण एके जागा एकच छ, ई गुढी पाडवा छ। अजेरो। करतानी भेन भाई कंती मांगच। हाव। ए वीरणा, दुसरो काई चायनी। काई चायनी। मन तार घर चायनी, खेती चायनी। काई चायनी रे वीरा। मन काई चावच, तारो प्रेम चावच। प्रेम फक्त। चावच, खाली प्रेम। काल प्रेमेती। आहा। वळाय वे छोरीन बोलाय। आहा। वळाय वे छोरीन बोलाय। काय कर रे, काय काय कर रे। हव। करतानी। आहा। चायनी घर ना खेती वीरणिया। बोल मन पिरमेती वीरणिया, बोल मन पिरमेती। ए वीरा, तारो घर चायनी, खेती चायनी, घर दार काई चायनी। काई चायनी। फक्त मन प्रेमेती बोलती जो। प्रेम तर तारो, खाली प्रेम। चायनी घर ना खेती वीरणिया। बोल मन पिरमेती वीरणिया, बोल मन पिरमेती। ए केनाळे मा वीरा, केनाळे मा वीरा आये दोई भाई। ए तोन मोन गोदे मा दूध पराई। पराई, तोन मोन गोदे मा दूध पराई। तोन मन गोदे मा दूध पराई, पराई, तोन मन गोदे मा दूध पराई। टाळो को मत तारी भेनेती वीरणिया। बोल मन, बोल मन। ए केनाळे मा वीरा, ए केनाळे मा वीरा आये दोई भाई। एके नाळे माईती आयचा, एके रक्ते माईती आयचा। आयचा। एके नाळे मा वीरा आये दोई भाई। तोन मन गोदे मा दूध पराई। पराई, तोन मन गोदे मा दूध पराई। ओ टाळो को मत तारी भेनेती वीरणिया। बोल मन वीरणिया, बोल मन पिरमेती। सण तेवारन वीरा तू मन हरदे आयची। आयची। अन म तोन हरदे आऊचू। आयची, आयची। आर भेन घरे जर आवगी, आवडा घर भरा जावच। भरागो, भरागो। बेटी घरेम आवगी, घर भरा जाव। साक्षात लक्ष्मी। सण तेवारा वीरा हरदे आवच। हा भाई। राखी बांधेन वीरा। जावच, जावच, राखी बांधेन वीरा जावच। हो, नातो तारो मारो रे लोई ती वीरैया, बोल मन पीर बेटी वीरैया, बोल मन पीर बेटी वीरैया, बोल मन पीर बेटी। ए वनवास वीरा मारो म भोगरी छू। हा। मारो वनवास वीरा म भोगरी छू। हा। तोन कोनी केरी म। केरी कोनी। वनवास वीरा मारो म भोगरी छू। हा। वेला कलाती दन काढरी छू। वेला कलाती दन काढरी छू। बरोबर छेनी मारो पती वीररिया। बोल मन पीर बेटी वीररिया, बोल मन पीर बेटी। वनवास वीरा रे म भोगरी छू। वेला कलाती दन काढरी छू। वेला कलाती दन काढरी छू। ए वीरा, आज पती मन बरोबर छेनी। हा। बरोबर छेनी मारो पती। वीररिया, बोल मन पीर बेटी वीररिया, बोल मन पीर बेटी। चायनी घरन केती वीररिया। बोल मन पीर बेटी वीररिया, बोल मन पीर बेटी वीररिया, बोल मन पीर बेटी। सेवालालेरी, सेवालालेरी यार दास बोलू, नाम तारो ले।